अरे बाबू रे, ओ बिलई हा पानी ला पियत रिहिस होही, त उंडा दे रिहिस होही बे, जाने अलगा नहीं सकिस होही त। वाह रे साले फेंकू, तू लाते फेंके ला। त तोर दाई कइसे कहत रिहिस बे? रोगहा हा पानी ला ए दे मढ़ाए हवय खटिया तरी, अब पिए नहीं हे कहिके। अब भाई के मन बे, साले हो, ओती बात ला छोड़ा, अउ कुछु कहीं बतावा। अबे साले बंटू, एला धर लिस का बे नसा बे, आ बा गोठियाथे बे, मिट्ठी कहिथे। तबे कहत रिहिस बिचारा, नहीं पियन, नहीं पियन कहिके। ते हा, साले बंटू, सोझे सोझे पिया दे, ओ दे, अब ओला नसा हो गे ना। अबे बंटू, मेरे लिए एक पेग और बना बे बंटू। नहीं तो जाना सकतो, अगले साल के हा, कइसे हो रिहिस हे पिकनिक म तेला। अबे मोर रहत ले टेंशन मत ले करा ना तुमन हा, मैं तो हंव, तुमन ला का टेंशन हे? तोर टेंशन नहीं हे बे, लेकिन ओ दू झिन ला जाना सकतो हे, ओ साले बट्टू ला अउ करिया ला, ओमन हा साले मन पूरा पिकनिक के धनिया बो देथे, जाथे त अउ पैसा वैसा ढंग से मिलाए नहीं। हाँ? ए दरी बाबू रे, जेन पैसा मिलाही तेने ला लेगबो, जाने, अइसे नहीं लेगन कोई ला। मोही जात हवय साले करिया हा। रात के मैं सूत पारे गोवा मार के, चेत नहीं हे कहीं मोला नशा बाढ़ गे रे भाई, नशा बाढ़ गे। हाँ? हमन तो जानत हन बे, अई गोवा मार के खटिया म रात कन मुत डारे हे। अबे साला, ओ करिया बिलई हा खटिया तरी पानी ला रखे रहे, रात कन पीहूं, उठहूं ता कहिके, अई ओला उंडा दे रहिस हे। हाँ, तोरे दाई तो कहत रहिस हवे, टूरा हा, रोगहा हा, पी के आए हवय फुल दारू ला, अउ नशा बढ़ गे हवय, अउ ए दे, खटिया म मुत डारे हवय कहिके कहत रहिस हवय, बिहन्ना गे रहेन बलाए ता। अउ हमन ला घला कहत रहिस हवय, तुहरे संग म घूमत रहिस हे, तुमन पिया हो, अइसे कहिके, त हमन भागत आत हन बे, साले हमन ला गारी देत रहिस हवय, साले काकर काकर संग पी के मुत मार डारथस, अउ साले हमन ला गारी खवाथस। अबे, बोलत हंव ना, साले, मुते नहीं रहे कहिके, ओ साला करिया बिलई हा पानी ला उंडा दे रहिस हवय, खटिया तरी रखे रहे तेला, अई, कै बार समझांव तोला? अबे साले फेंकू, त ओतका बड़ लोटा के पानी ला ओ करिया बिलई हा कइसे उंडा दिही बे? अरे बाबू रे, ओ बिलई हा पानी ला पियत रिहिस होही, त उंडा दे रिहिस होही बे, जाने, अलगा नहीं सकिस होही त। वाह रे साले फेंकू, तू लाते फेंके ला। त तोर दाई कइसे कहत रिहिस हवे? रोगहा हा पानी ला ए दे मढ़ाए हवय खटिया तरी, अब पिए नहीं हे कहिके। अब भाई के मन बे, साले हो, ओती बात ला छोड़ा, अउ कुछु कहीं बतावा। मतलब, मुत डारे रहिबे, हमन खुद जानत हन, साले, तोर दाई हा लबारी नहीं मारय। साले हा, एक तले बड़ बाहर गे, अब पी पाके मुत डारथे साले खटिया म, लइका मन कस। अबे तुमन ठीक नहीं हो, साले हो, मोर हमेशा अइसने बेइज्जती करथा। ये बात ला छोड़ा ना भाई के, पिए पाए म हो जाथे कभू कभू। नशा म होगे त मैं कइसे करंव बे? अई, जानबूझ के थोरे करे हंव अइसने। अबे, नशा म होगे तेला त हमू मन जानत हन। अई, त साले, ओतना जादा पीथस काबर बे? अई, तैं हा कहत होबे, फोकट के पाए त मरत ले खाए के, छाती काट के साले पियत होबे। अई, त नहीं होही अइसने। अब नहीं पियंव बे जादा, तुमन कहि दिया त, अब नहीं पियंव। देख त बाबू रे, कुकुर ह गंगा जाही, त पतरी अउ चांटी वाला कहानी मत करबे तहां। मोला तुमन एकदम हेच समझ देत हबे। अई, साले हो, अब उसने नहीं करंव, जाने? ओ तो पता चल जाही बाबू रे, पिकनिक म जाबो त, काय करथस, काय नहीं करथस तेन ह, कतका कन पीथस अउ कइसे करथस। का प्लान बनत हे बे तुमन के? दारू वारू लेगबो कहत हा, ककरो घर छट्ठी वट्ठी होथे का रे? अबे छट्ठी वट्ठी नहीं होथे, त पिकनिक जाबो त दारू मुर्गा लेगबो कहत हन, जाने? त सुना, मैं बतात हंव, कांती जाना हे पिकनिक म अउ का का लेगना हे तेला। मंगलू, तैं अपन घर ले आधा किलो प्याज धर लेबे, प्याज। अउ तैं 0.1 अपन घर ले लहसुन धर लेबे, लहसुन। अउ तैं करिया, तैं अपन घर ले ना 1 किलो तेल धर लेबे। अउ मैं ह ना अपन घर ले नून अउ मिर्चा धर लूहूं, मिर्चा, पीसी मिर्चा, तहां नइ लगय साले ला, पिकनिक हो जही। अउ हमर कोला खाल्हे म जाबो, का हे वहां मस्त सेफ रहिथे जाने, काबर ओती कोई नइ जावय। वाह, आधा किलो गोंदली अउ लहसुन, अई, अउ 1 किलो तेल, 1 किलो तेल म का साले नहाबे ओती जाके पिकनिक म, अई, अउ साले ओतो कोला खाल्हे म जाबो किथस, जेती तोर बाबा ह बिहने ले लोटा धर धर के जा जाके पूरा पट्टा डरे हवय, ते मेर पिकनिक म जाबो कहत, अउ जगह नइ हे बे? अउ जगह हवय बे, लेकिन जाना सकतो हे, अई, ओती आदमी पहुंच जाथे साले ला, पिकनिक मनात रहिबे तेती, पूरा खा पी के भाग जाथे तहां। अबे भाई गे, मैं नइ जावंव पिकनिक म, तुमन जावा, इकर कोला खाल्हे म तुही मन मना लहा भाई, हम नइ जान हम। कति जाबो बे, अई, कति जाबो, अउ कति हवय जगह पिकनिक बर, बने सही बतावा तो तुही मन ह। बता भाई 0.1 तेहा, कति जाबो पिकनिक म तेला, अच्छा सही जगह बता, अउ काय काय लेगबो, अउ कत्ता कत्ता मिलाबो, तेला बता। 200 मिलाबो, अउ 1 दर्जन अंडा लेके जाबो, अंडा। अरे यार, तहू मन पिकनिक म जात हन, अई, त अंडा खाबो? अंडा नइ खान भाई, चिकन विकन खाबो, मस्त जाने, अउ पौवा उवा घलाक लेगबो, तब तो मजा आही पिकनिक के। अई, अंडा ला कहाँ खाबे? टूरी पिनाल खाथे पिकनिक म जाथे त अंडा ला, तहू मन ह। फेर दारू वारू लेगबो कहत बे, अई, साले हो, अई, अगले साल के जानत हा, लेगे रहेन दारू मुर्गा, अई, पी खा के आय बाय कर दे रहा पूरा, अई, अउ फेर लेगबो कहत हा दारू, दारू नइ लेगन दारू, जाने, खाबो ना, त मुर्गा बस खाबो। नहीं, नहीं, माँ कसम, दारू लेगेच बर परही पिकनिक म, तब तो मजा आही। वही ह साले ल पचोथे। खाए रहिबे ते मुर्गा ला, हई, अउ तुमन ह दारू नी लेगन किथा। दारू लेगबो त कम लेगबो, जाने, फेर तुमन ह मूत मार डरथा पी पा के, साले हो, ठीक नहीं है तुमन। त 200-200 मोर करा जमा कर दुहू, अउ मैं ह सामान के लिस्ट बनाहूँ, तेकर बाद म बताहूँ तुमन ला का का लगही अउ तेला, ते हिसाब से पैसा मिलाए परही, ठीक है? त ठीक है, जाओ अपन अपन घर, अउ पैसा ला मोर करा बिहन्ना जमा कर दुहू, अउ अपन अपन घर के लकड़ी घलाक धर ले रहू, पिकनिक म जाबो त। का है, अभी जंगल कति के लकड़ी ह कच्चा कच्चा है। हाँ, हाँ, बिहन्ना में जमा कर दुहूँ भाई, 200 रुपया ला, ठीक है? अबे कोंदा, ये साला मन ह कहाँ गे हवय कुकरी लाय ला, अभी ले नी आते। साला मन ह एक मुंह धरे ले में लान के खड़ा कर दे मोला, चेथी चेथी पिरा गे बर्तन वाला जाली म। ये साला मन ला अभी ले ये कुकरी ह नी धराथे, कत्ता टाइम हो गे। साला मन ह अभी ले नी आते। देखाथे तहू मन कहाथे, ए टूरा मन कइसे बर्तन उर्तन ला धर के खड़े साले मन ऐसे कहिके। अबे कोंदा, फोन लगा के पूछ, साला मन काय करत हे, अभी ले नी आते। ये पा थोरे भाग गे ता, एमेर हमन ला खड़ा करके, फोन लगा के पूछ तो कोंदा। आथन बे, आथन कोंदा, साले फोन लगाथन, जना मना भाग गे कौड़ा, आथन तो कुकरी लेके, कहाँ जाबो? आथन बाबू रे, आथन, जल्दी आथन, टेंशन मत लेवा तुमन ह, सामान सट्टा ला तैयार करके रखे रहा, हमन आथन लेके कुकरी ला। साला मन ला 3 घंटा हो गे, आथन, आथन काथे। अब तक ले मैं बिलासपुर ले घूम के आ गे रहितेंव, अभी ले नी आते साला मन ह। 2 मिनट अउ देखिया, 2 मिनट ले ज्यादा होइस ना, ते बर्तन सर्तन ला धर के सब ला साले घर ले गया, त मैं नहीं जाऊँ। अउ मोर पैसा ला वापस मांगहूँ, त समझ में आही साला मन के। मजा आजी बाबू रे, मजा आजी। कड़कनाथ कुकरी खाए मा, चीथ चीथ के खाएंगे साले ला। कत्ता टाइम आथा, साला मोर चेथी चेथी पूरा बैठ गे, गोड़े गोड़े घलाक पिरा गे। चला जल्दी चला, कत्ता टाइम आथा। कत्ता टाइम आथा काथा बाबू रे, ए कड़कनाथ कुकरी जाने, करिया खून वाला, पकड़त पकड़त कत्ता टाइम लग गेला, लटपट पकड़ा है साले हा। बाबू रे, एक कुकरी के 5300 रुपया पड़े हवे रेट ह, 5300। अभी 300-300 अउ पैसा मिलाय परही, सप्पा झिन ला 300-300 रुपया, तब जाके कर पैसा पटही, अभी आधा ल पटा के आए हन। देखत हस, देखत हस बाबू रे, आई, कैसे नरियाथे कुकरी ह, जिंदा पकड़ के लाए हन, जिंदा। अबे भाई के बे, चला, साला हो, कत्ता टाइम कर दिया, अभी ले नहीं जाता, अउ बंटू घलाक ह नहीं दिखाथे अभी ले। बाबू रे, बंटू ह पौवा लागे, पौवा, तब तो मजा आई कुकरी खाए में, आई, पौवा संग। कई ठी मंगा है भाई, कई ठी यार, आई, मोरो मंगा है धन नहीं, एको ठी। बाबू रे, हमन ह तीन ठी मंगाए हन, तीन ठी। जाने, एक आध ठी पीबो, तीनों कोई के। अउ तैं ह तो नइ पियंव कहि दे रहे, त तोर बर नइ मंगाए हन। पी ला ना तबे, साला हो, टोटा काट ले, मत दिहा मोला। अब भाई के बाबू रे, अब धर दे रहे ना, त धर लेथंव बर्तन ला जाने, अउ गैस सिलेंडर कहत रहा ना, ओला नइ धरंव मैं, देखबे, मोला नइ देन कहत हस त। अबे, हम तो मजाक करत रहेन, साले सीरियस ले लेथस तहूँ ह, मजाक में बोले हन, देख कनी मा, धरबे भाई धरबे, गैस सिलेंडर ला धरबे नहीं ना, कहाँ बनही? अब आया बाबू रे लाइन में, है नहीं? आई, ओत्ता टाइम ले नइ देन कहत रहा, एक बूंद देबो कहत रहा। ते सोचत रहे होबे बे, नइ दे कहिके, लेकिन हमन उसने नइ करन जाने, लेथन त सब कोई पियाथन। ते कैसे सूंघत बे, कुकरी कुला बे, साले। अब सूंघत नइ हंव बे, अंडा थोरे परत हे कहिके देखत रहेंव, जाने, अंडा वाला उसन के खा देबो कहिके। अंडा ला मत देख बाबू रे, कहूँ हागी मत, खींच ले, जाने। खा डरबे तहाँ कुकरी के अंडा ला। चला, चला, चली, जल्दी, ओला आन दे बंटू ला, आथे त, ओला कतका टाइम ले देखत रहिबो मेर, तेकर ले, चला। हमन चल देबो, त ओहा कति खोजही, साले हा मोबाइल उबाइल घलाक नइ धरे हवय, इसने म कहाँ बनही, तेकर ले रुक जाथन एक कनी, एक एकठा लेके जाबो उहू ला। अबे साला बंटू, तोला अत्ता टाइम ले नइ मिलत रहिसे, आई, तीन ठी पौवा, कत्ता टाइम लगा देस, आई, आत आत, मार बुरी का होगे, एक आध ठी। अरे बाबू रे, ते का जानबे, भट्टी में कत्ता भीड़ हवय तेला, आई, मेला मड़ई में भीड़ नइ रहय, तेत्ता भीड़ हवय साले ला, आई, इही चक्कर म। अउ ओला कइसे धर के ला ले हस बे? अई, ओ तो पैसा वैसा नइ मिलाय हवय। अई। अबे 0.1, वही ह तो दू ठिक पौवा के पैसा ल दिस हवय बिचारा, तभे त आय हवय संग म, नइ तो थोड़ी ना आतिस। अबे, ए तो तुंहरे घर का कुकरी कस नरियात हवय बे, तुंहरे कुकरी का बे? ए साले मन चोरा के लाय हवय का? साला हो, हमरे घर के कुकरी ला चोरा के ले आय हव, अई, अब मोला पैसा नइ मिलाय हे कहिथव। अब तुंहर घर के नो हबे, हमन तो लेके लाय हन, लेके, एला। अबे हा, कड़कनाथ कुकरी हे, कड़कनाथ, करिया खून वाला, एला हमन हा लेके लाय हन, लेके। साला हो, कड़कनाथ कुकरी नो हे, ओला हमन हा 300 रुपया जोड़ी वाला ले रहेन, पालिश लगा वाला कुकरी, जाने, तेला कड़कनाथ कुकरी हे कहिके धर के ले आय साले चोट्टा मन हमरे ल धर के। चलन बेटा, मैं तो घर म जात हंव बताहूं, त परही तुमन के गाड़े गाड़ ला। अब मत बताबे भाई, मत बताबे यार, तोर दूध भात रही तो पैसा पूरा फ्री रही, फ्री। अउ तेहा एक पौवा एक्स्ट्रा घलाक पी लेबे। साला हो, अब सफ्फा के बराबर बराबर हिस्सा होही। कुकरी ला लेके नी लाय, चोरा के लाय अउ पैसा ला साला हो घपला करे हव तुमन ह। जाने, त पैसा ह गिर गे साला ह, पता नहीं चलिस, कामे ले भुलागे तेन ह। चला, चला, भइगे, एमेर देखत देखत मुहूं ला फारे फारे मत खड़े रहा। चला, चलथन, जल्दी आबो। हाँ, हाँ, चला। चला, चला, सामान ला उतारा अउ जावा तुमन ह ओती कुकरी ला बना के लाहा। तब तक हमन ह एती लहसुन प्याज ला छील के रखत हन। अब मोला तो बनाए नहीं आय भाई, मैं तो नहीं जानंव बनाए उनाए ला, तुमन बनाहू। अबे, त तोला अकेला बनाए बर थोरे कहत हंव, तोर संग म दू झिन अउ जाही, अई, त तीन झिन हो जा, त तीनों कोई करके बना डरहू, अउ जाव बना के आवा, तब तक हमन एती काम ला करके रखत हन। देख बाबू रे, त बना नहीं जानबो, त गड़बड़ा जही, नहीं तो काय रहिथे किथे, करू करू लागथे नहीं तो फेर। जावा, जावा, तुमन ह जइसने बनही, तइसने बना के लाहू। जावा, जावा, कुकरी ह घलाक छटपटात हवय, जल्दी जावा। आराम से बनाहा बाबू रे, जाने, बड़े बड़े पीस मत करिहा, छोटे छोटे करिहा, मस्त, चखना काम दिही, मजा आ जही। ले जावा, जावा, कुकरी ला धरा, अब बना के लावा, जावा, जावा। चल करिया, चल, जल्दी बना के आबो, चला। चला, हमू मन ह ओकर आत ले लहसुन, मसाला उसाला ला तैयार करके रखथन, त जल्दी बन जही फट ले। हाँ, हाँ, तैं सही कहत हस भाई 0.1, अइसे म फटाफट हो जही काम ह, ओकर आत ले हमन एती रेडी करके रखबो त। का यार, तहू मन समझा नहीं साले ला, मैं ह एक्स्ट्रा पौवा लाए हंव, त उही ला मार लेबो कहिके ओमन ला भेजे हंव, जाव बना के आहू जल्दी कहिके, त तहू मन ह अभी ले छिलबो छालबो कहिथा। ए बाबू रे, कहूँ अभी ले पी ले रहिबो, त नशा ज्यादा हो जही, त बनाए नहीं सकबो, जाने, तेकर ले लास्ट म पीबो इकट्ठा। अरे यार 0.1, तहू ह देखथव त एकदम हे हस, एकक कनी म कहाँ कुछ होई नहीं पर, कुछ नहीं होय, एकक कनी मारबो। नहीं, नहीं, अइसने नहीं करन, माँ कसम, अइसने होता, तैं गड़बड़वा दे रहे भाई, बही ला पी के। कस के पता रहिसे, न झोर के पूरा साले ला जरो दे रहे, हड्डी हड्डी बाँचे रहिस हवय। फेर उसने हो जही, तेकर ले भइगे, अकेट्ठा लास्ट म पीबो। अबे कुछु नहीं होय, ओ साल के बात ला धर ले हा, उच उच ला रिपीट कर करके ठीक कर दे साले ला, नहीं मारहू त मैं मारहूँ च अकेला। ले ना बेटा, अगले साल कस होही ना, कहूँ एती तेती, तब बताहूँ तोला, कनपट्टी कनपट्टी लगाहूँ तोर। बनावा अब, कुछु होय बस, तहाँ बताहूँ तोला मैं हा। कुछु नहीं होय ना भाई रे, त टेंशन लेथस यार, फालतू। लेवा बइठा, मैं निकाल के बनात हंव मस्त पैग। ए दे, दइसने बने लागथे भाई, एक जगह बइठ के मस्त पीबे तेन हा। अउ तुमन हा नइ पियन, नइ पियन कहत रहा। ए दे, कत्ता अच्छा लगत हे अब, एक संग बइठ के पीबो त। लेवा, लेवा, भइगे, जल्दी मारथन, नहीं तो उहू मन आ जाही, फेर लफड़ा हो जाही साले लाही त। कम से कम चेस तो कर लेवा भाई, चेस यार। हई, कभू काल के बइठ के साल भर में एक घा पियथन संग में, चेस कर लेथन एक घा। चला, चेस हो गे, अब अपन अपन ला मारा मस्त। माँ कसम, जी हा घुरघुरा गे रे, साले ला बिक्कट करू हे। दारू हा करू नइ रही, त का मिट्ठी रही बे, हई? मोला तो पूरा मिट्ठी मिट्ठी लगिस हे। ए का दारू हे भाई बंटू? अबे साले बंटू, एला धर लिस का बे नशा बे? आ बा गोठियाथे बे, मिट्ठी हे किथे। तबे कहत रहिस बिचारा, नइ पियन, नइ पियन किके। तैं हा साले बंटू, सोझे सोझे पिया दे। ओ दे, अब ओला नशा हो गे ना। अबे बंटू, मेरे लिए एक पेग और बना बे बंटू। अब बे साला बंटू, ए तो छतिया दिस बे साला, तभे तोला कहत रहिसे, नइ पियन, नइ पियन किके। अ तैं हा जबरदस्ती पिवा दे। ओ दे गे ना, सुत गे ओ हा। मोला दारू चाही बात खतम। अबे, ए तो बड़बड़ात धराथे बे। अबे बे, कुछु नइ होय, एक कनी म नशा उतर जही, कुछु नइ होय, पानी सिंचबो तहाँ। अब बे बंटू, ओमन आत हवय बे, ओमन के गोड़े के आवाज आत हवय, कइसे करबो? डिस्पोजल ला फेंक देथन जल्दी जल्दी, अउ एला ना सुत गे कहि देबो। मैं हा डिस्पोजल ला फेंकत हंव जल्दी जल्दी। मस्त पीस बनाए हन नहीं भाई, छोटे छोटे बनाए हो ना, मस्त चखना के लाइक। का? ये करिया ला कहे हंव, कुकरी के गोड़ई ला बांध के मार कहिके, तैं हा खोल देथन, तेकर बाद मारबो कहिस हवय, त कुकरी हा उड़िया के भाग गे, अब्बड़ कुदाए हन, तभो ले नइ पाएन। का? कुकरी ला भगवा डरा? कइसे भगवा डरा बे? कुकरी ला मारे नइ सका, तीन तीन झिन होके एक कुकरी ला नइ पकड़े सका तुमन हा। मारे बर धर रेहेंव, अई, त कस के किटकिटा के चाब दिस कान ला, अई, तहाँ छोड़ पारेंव, त भाग डरिस। गए रे, आगे कहाथे, अब गए, साले ला सोझे होगे, अब जाथन घर, लाली भाजी म खाबो, काय करबो?